देखी पति पत्नी के भाव बा गमछी अभी साथ छोड़ हाँ बागा जब पति आवता रे बहुत दिन बाद परदेश से तब पत्नी बारी कहता रही कि ज्यादा कुछ तो ना चाहिए लेकिन हमारा के एगो बाजारे से चुनरी लेके आई है। तो पति कहता रही कि ढेर लेट हो गई बा अब का चुनरी लेके आए। तो पत्नी डांट के कहता रही कौना भाव की ले ले हवा अरे भोजरिया से चुना रे। ए पर एगो सुविधा दी के भी गीत रहे कि ये हो परदेसी पिया अइबो तू कहिया। बाकी हमनी के पत्नी के भाव अलग रहेला। कबो कहीं रही तो कबो चलिए लोग तो एक एक स्टाइल से चले लीजा। भाव में पत्नी कहता रही तरसा दे तो होके देखा दे से जरिया पहुंच। और किशोर बाबा जी और अशोक बाबा जी के तरफ से बहुत सारा आशीर्वाद कि ले ले हवा ले ले हवा बजरिया से चुनो बजरिया से चुना रे। ले ले बजरिया से चुना रे।
चमकेला सितारा चरोरिया चमकेला